बालार्ककारुणतेषां त्रिनयनां रक्ताम्बरललासनीं नानालकिटराजमानवपुषं बालोडुराडशेखरां हस्तैरेक्षोधनोषुनीं शिंशराणां पाशामुदं बिभृतिं श्रीचक्र इति सुन्दरीं त्रिजगत्मधारभूताम् अस्मरेत इति ध्यात्वा मानसे सम्पूज्य ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दरे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हृदयदेव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शिरोदेव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं शिखादेव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कवचदेव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं नेत्रदेव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अश्रुदेव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्वरिताय नमः। ऐं ह्रीं श्रीं कुलसुन्दरे नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्याय नमः। ऐं ह्रीं श्रीं नीलपताकाय नमः। ऐं ह्रीं श्रीं विजयाय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलाय नमः। ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिनी नमः। ऐं ह्रीं श्रीं चित्राय नमः। ऐं ह्रीं श्रीं कामेश्वराय नमः। ऐं ह्रीं श्रीं भगमालिनी नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लीनाय नमः। ऐं ह्रीं श्रीं भैरुण्डाय नमः। ऐं ह्रीं श्रीं भैरवासिनी नमः। ऐं ह्रीं श्रीं महाभद्रेश्वराय नमः। ऐं ह्रीं श्रीं शिवदूते नमः। ऐं ह्रीं श्रीं वासुदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं राम अशित शुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं वशित शुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं प्राकाम शुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं महानित्याय नमः। ऐं ह्रीं श्रीं परमेश्वराय नमः। ऐं ह्रीं श्रीं मित्रुशमे नमः। ऐं ह्रीं श्रीं षष्ठीशमे नमः। ऐं ह्रीं श्रीं उडीशमे नमः। ऐं ह्रीं श्रीं चरनाथमये नमः। ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रामये नमः। ऐं ह्रीं श्रीं अगस्त्यमये नमः। ऐं ह्रीं श्रीं कलतापनमये नमः। ऐं ह्रीं श्रीं धर्माचार्यमये नमः। ऐं ह्रीं श्रीं मुक्तकेशीश्वरमये नमः। ऐं ह्रीं श्रीं दीपकलानाथमये नमः। ऐं ह्रीं श्रीं विष्णुदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं प्रभाकरदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं तेजोदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं भोक्तिशुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं इच्छाशुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं प्राप्तिशुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वकामशुद्धे नमः। ऐं ह्रीं श्रीं महेश्वराय नमः। ऐं ह्रीं श्रीं ब्रह्माय नमः। ऐं ह्रीं श्रीं ब्रह्माय नमः। ऐं ह्रीं श्रीं कौमार्ये नमः। ऐं ह्रीं श्रीं वैष्णवे नमः। ऐं ह्रीं श्रीं बाराहवे नमः। ऐं ह्रीं श्रीं महेन्द्रे नमः। ऐं ह्रीं श्रीं चामुण्डाय नमः। ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ऐं ह्रीं श्रीं सरसंशोभिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्रापिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं मनोजदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्याणदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्नदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वखेचरे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविजाय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वयोने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वतिखण्डाय नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यमोहन चक्रस्वामिने नमः। ऐं ह्रीं श्रीं वैष्णवे नमः। ऐं ह्रीं श्रीं बाराहवे नमः। ऐं ह्रीं श्रीं महेन्द्रे नमः। ऐं ह्रीं श्रीं चामुण्डाय नमः। ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसंशोभिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं मनोजदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्याणदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्नदेवमये नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वखेचरे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविजाय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वयोने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वतिखण्डाय नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यमोहन चक्रस्वामिने नमः। ऐं ह्रीं श्रीं प्रकटयोगिने नमः। ऐं ह्रीं श्रीं कामाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं बुद्ध्याकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं अहंकाराकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं शब्दाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं स्पर्शाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वशंकरे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वमहांकुशाय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंकुसुमाय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंगमेखलाय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंगवदनाय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंगवदनातुराय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंगरेखाय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंगवेगिने नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंकुशाय नमः। ऐं ह्रीं श्रीं अनंगमालिनी नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसंशोभन चक्रस्वामिने नमः। ऐं ह्रीं श्रीं गुप्ततरयोगिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसंशोभिने नमः। ऐं ह्रीं श्रीं रूपाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसंशोभन चक्रस्वामिने नमः। ऐं ह्रीं श्रीं रूपाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं रसाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं गन्धकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं चिताकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं धैर्याकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं अस्मृत्याकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं नामाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं बीजाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं आत्माकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं अमृताकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं शरीराकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाशापरिपूर्णचक्रस्वामिने नमः। ऐं ह्रीं श्रीं गुप्तयोगिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षणे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वलादिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्मोहिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वस्तंभिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वजम्भिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वशंकरे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वरंजने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्पूर्णे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वमन्त्रमये नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वध्वंशंकरे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायक चक्षुष्मणे नमः। ऐं ह्रीं श्रीं संप्रदाययोगिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदाय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्प्रदाय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वप्रियङ्करे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलकारिणे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वकामप्रदाय नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वदुःखविमोचिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वमृत्युपशमने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविघ्ननिवारिणे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाङ्गसुन्दरे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधकचक्षुष्मणे नमः। ऐं ह्रीं श्रीं कुलोत्तरयोगिने नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञाय नमः। ऐं ह्रीं श्रीं निगर्भयोगिने नमः।
ऐं ह्रीं श्रीं बशिनी नमः ऐं ह्रीं श्रीं कामेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं मोदिनी नमः ऐं ह्रीं श्रीं बिमलाय नमः ऐं ह्रीं श्रीं अरुणाय नमः ऐं ह्रीं श्रीं जयिने नमः ऐं ह्रीं श्रीं नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वांग सुंदरे नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिने नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थ साधक चक्षुष्वामिने नमः ऐं ह्रीं श्रीं क्लोत्रिणी योगिनी नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञान नमः ऐं ह्रीं श्रीं निगर योगिनी नमः ऐं ह्रीं श्रीं बशिनी नमः ऐं ह्रीं श्रीं कामेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं मोदिनी नमः ऐं ह्रीं श्रीं बिमलाय नमः ऐं ह्रीं श्रीं अरुणाय नमः ऐं ह्रीं श्रीं जयिने नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं कौलिने नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वघरचक्षुष्वामिने नमः ऐं ह्रीं श्रीं रहस्योगिने नमः ऐं ह्रीं श्रीं वाणिने नमः ऐं ह्रीं श्रीं चापिने नमः ऐं ह्रीं श्रीं पाशिने नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वशक्ते नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वर प्रदाय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञानमय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वव्याधि विनाशिने नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वार्धर स्वरूपाय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहराय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वानंदमय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षा स्वरूपिणे नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वैषित प्रदाय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षा कर्तृक्षामिने नमः ऐं ह्रीं श्रीं परापरः योगिने नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराय नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरशे नमः ऐं ह्रीं श्रीं अंकुशिने नमः ऐं ह्रीं श्रीं महाकामेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं महाभगमालिने नमः ऐं ह्रीं श्रीं महाश्रीसुंदरे नमः ऐं ह्रीं श्रीं सरस्वती प्रत्यक्षस्वामिने नमः ऐं ह्रीं श्रीं अतिरसयोगिने नमः ऐं ह्रीं श्रीं महाभट्टारिकाय नमः ऐं ह्रीं श्रीं सर्वानंदमय चक्षुष्वामिने नमः ऐं ह्रीं श्रीं महामहाराज्ञे नमः ऐं ह्रीं श्रीं महामहाशक्ते नमः ऐं ह्रीं श्रीं महामहागुप्ताय नमः ऐं ह्रीं श्रीं महामहाज्ञप्ताय नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुंदरे नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरवासिने नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराश्रयाय नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरमालिने नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरासिद्धाय नमः ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरम्बा महात्रिपुरसुंदरे नमः ऐं ह्रीं श्रीं महामहेश्वराय नमः ऐं ह्रीं श्रीं महामानन्दाय नमः ऐं ह्रीं श्रीं महामहास्पन्दाय नमः ऐं ह्रीं श्रीं महामाशाय नमः ऐं ह्रीं श्रीं महामाशिचक्रनगर सम्राज्ञे नमस्ते नमस्ते स्वाहा ऐं ह्रीं श्रीं श्री पर देवतार्पणमस्तु मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि ओम श्रीं श्रीयाय नमः। ओम भगवती वासुदेवाय नमः। देवियों सजनों, आज ज्येष्ठ मास की शुक्ल पक्ष की एकादशी तिथि है। इस एकादशी को हम निर्जला एकादशी कहते हैं। आज के दिन भगवान विष्णु जी का विशेष पूजन किया जाता है। शालिग्राम भगवान के ऊपर विशेष तौर पर आज के दिन तुलसी पत्र चढ़ाया जाता है। आज के दिन भगवान शालिग्राम का, भगवान विष्णु जी का विशेष पाठ की महत्ता है और साथ ही साथ आज के दिन विशेष रूप से ओम भगवते वासुदेवाय नमः इस महामंत्र का जप का विशेष फल है। इसके साथ ही साथ ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत कलेश नाशाय गोविंदाय नमो नमः इस महामंत्र का भी विशेष महत्व है। आज के दिन विशेष तौर पर भगवान विष्णु का आप अभिषेक करें, दुग्धाभिषेक करें, जलाभिषेक करें, पुष्पाभिषेक करें, तुलसी अभिषेक करें और निर्जला रह करके जो भी एकादशी व्रत करते हैं उनकी एकादशी पूर्ण हो। और विशेष रूप से एकादशी व्रतियों को नमन करता हूँ, अभिनंदन करता हूँ, भगवान विष्णु के चरणों में प्रणाम करता हूँ। ओम भगवते वासुदेवाय नमः।